अब सवाल ये हे महेश भाई, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी का हे? अच्छा दीदी, आप मन के पढ़ाई लिखाई ला लेके थोड़ा से सवाल जवाब हे। आप मन के पढ़ाई लिखाई के बारे में जानबो। पहला रहा ना गा दादा, गोठियान तो गा। आप मन के जो शादी हे, वो हा लव मैरिज हे या अरेंज मैरिज? आप मन रहने वाला खास कहाँ के हो? आखिरी सवाल हे संगवारी हो, जे हा हर घर म होथे, आप दोनों के बीच म अनबन होथे तो कइसे मनाथव एक दूसर ला? तेला पूछो। नमस्कार, जोहार, मैं आप मन के तड़फड़ अउ लेके आ गे हूँ संगवारी हो महेश अउ गीता, जे मन एक यूट्यूबर हे, इन्फ्लुएंसर हे अउ पूरा छत्तीसगढ़ म धूम मचात हे। बहुत बहुत स्वागत हे भाई हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल म। पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो आप मन ला अउ भाई के चैनल के माध्यम से जेन भी दर्शक अउ व्यूअर्स मन देखत तेन मन ला। अउ आज भाई हमर मन के इंटरव्यू लेवत हे, तो हार्ड सवाल होने वाला है। अउ नर्वस हन एकर सेती, काबर कि हमन पहली बार काकरो इंटरव्यू में आए हन, काबर कि हमन पहली बार इंटरव्यू देवत हन। ले ना गा, होत रथे ओहा तो ओतका। आपू मन कुछ बोलू ओ दीदी? जय जोहार संगवारी मन ला। ले भाई। हाँ, का साग खा रहे हो? का साग खा रहे हैं? करमत्ता भाजी। गर्मी दिन में ही चलथे अभी। त संगवारी हो, नवतप्पा के दिन ह तो लग चुके हे अउ सबो के मुड़ी कान ले पसीना ह बोहात हे। अब सवाल ये हे महेश भाई, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी का हे? छत्तीसगढ़ के चार चिन्हारी, नरवा, घुरवा, गरवा, बारी। ऐसे का मैं उल्टा बोल देंव शायद। नहीं। नरवा, गरवा, घुरवा, बारी। हाँ, ऐसे मैं शायद थोड़ा सा गलत बोल देंव, बाकी उही हरे संगवारी हो, जो हमर मन के छत्तीसगढ़ के मेन चिन्हारी ते ह, है ना भैया? जान डारिस भाई, एकर लिए मैं हा 100 में 90 नंबर दूँ भाई। काबर थोड़ा सा आगू पीछू हो गया जैसे, हाँ। बाकी याद रही। मोरो मुँह ले सुनहू जी। हाँ। नरवा, गरवा, घुरवा, बारी। जी, अब आप मन के जीवन यापन के बारे में हमन चलथन, लाइफ स्टाइल के बारे में। हाँ। आप मन के जो शादी हे, वो हा लव मैरिज हे या अरेंज मैरिज? हमर मन के शादी अरेंज मैरिज हरे भैया। हाँ, शादी हमर मन के पूरा धूमधाम से होए हे न। बाकी हमर मन पास वो टाइम का बोलथे, वीडियो वगैरह हमन बनाए नहीं हन, फोटो वोटो उतना मतलब ये नहीं रहिसे। 6-7 साल पहले हमर मन के शादी होए, त हमर मन पास ज़्यादा क्लिप्स वगैरह नहीं है फोटो के, एकर वजह से बहुत आदमी समझथे कि एकर मन के लव मैरिज ऐसे करके। ऐसे? हाँ, ये बोल सकते हो कि मतलब लव अरेंज बोल सकते हो, एकदम लव नहीं है ना, एकदम अरेंज नहीं है, ऐसे है ना जी? मिंझरा वाले। मिंझरा वाले। हाँ, जैसे कि संझरा मिंझरा ब्लॉग चलत हे। संझरा मिंझरा वाला नहीं, ब्लॉग। सही बात है दीदी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, तो आप मन ये जो रील वाला लाइफ है, हाँ। देखे हन हमन पूरा छत्तीसगढ़ में जगह जगह हर घर में क्रिएटर अब तो मिलत हे। बिल्कुल। सवाल ये है, सोशल मीडिया ला हैंडल करना इतना आसान नो है जितना पब्लिक समझथे। बिल्कुल सही। ठीक है, कहा था आपने। है ना? हाँ। तो ये सोशल मीडिया के जर्नी ला आप मन शादी के बाद शुरुआत करे हो कि शादी के पहली कर डारे रहो? शादी के बाद ही करे हैं। का है, हमर मन के नया नया शादी हो रहिसे, अउ हमन हा ऐसे परिवार में, फैमिली में जैसे छट्ठी वट्ठी होथे त जाथन नहीं, त वैसने छट्ठी में गे रहेन संगवारी हो, त वहाँ ऐसने हमन वो टाइम टिकटॉक चलत रहिसे, अच्छा। है ना, तो हमन ऐसने मस्ती मजाक में मोर मोबाइल में टिकटॉक वो टाइम इंस्टॉल रहिसे, मैं सिर्फ देखे बर यूज़ करे करों, वो टाइम वीडियो वीडियो उतना बनाए के नहीं रहे। तो ऐसी मतलब रेंडमली ऐसने तालाब किनारे जैसे परघाए पहली बैठाथे नहीं, कहीं भी एक ठन जगह में होथे, छट्ठी में जाबे या शादी बर बिहा में जाबे, त हमर छत्तीसगढ़ के जो ये हे तेमा, तब ऐसने हमन ला बैठाए रहिस परघाए से पहली, त हमन टाइम पास घूमत रहेन ऐसने, तालाब वालाब भी रहिस वहाँ पे, तो हमन ऐसने नॉर्मली रेंडमली ना ऐसी हंसी मजाक में एक ठो वीडियो बनाए रहेन, जो हमर मन के फर्स्ट रील रहिसे वो ह टिकटॉक में, ओकर वो गाना रहिसे लाली फीता म अरझाए गोरी टूरी मोला, ऐसे करके वो गाना रहिसे, का नाम है? गोरेलाल बर्मन जी के ना। तो वो मा हमन रील बनाए रहेन, अउ ओला मैं ना फर्स्ट टाइम ओला टिकटॉक में मतलब अपलोड कर दे रहे हूँ। अच्छा। तब वो वीडियो हमर मन के वायरल हो गए रहिसे। त वीडियो वायरल होइसे त ओकर बाद आदमी ला फिर उत्साह बढ़थे, अरे यार वीडियो में अच्छा लाइक्स आ गए, व्यूज आ गए, ऐसे करके उत्साह बढ़त गिस। फिर वीडियो बनात गेन, बनात गेन, बनात गेन, टिकटॉक में अच्छा खासा फॉलोअर्स रहिसे। फिर थोड़ा बहुत लोगन मन भी जाने की स्टार्ट कर दे रहिसे, फिर बंद हो गए टिकटॉक। ओकर बाद हमन यूट्यूब भी शुरू से यूट्यूबर भी हरन, आप मन जानथो, हमन ब्लॉग, डेली ब्लॉग वगैरह भी बनाथन। तो हमर यूट्यूब चैनल भी खोले हन वो टाइम, और यूट्यूब में भी एक्टिव रहे हन। ओखर बाद फिर टिकटॉक बंद होइस हे, तो फिर वो दुनिया भर के ऐप आए रहिस हे, आप मन जानत हो, रोपोसो, स्नैक वीडियो, सब में एक्टिव रहे हन, मतलब टिकटॉक से लेके अब तक अब तक। एक्टिव हन हमन। हाँ। अच्छा। हाँ। तो आप मन ला आइडिया कैसे आइस कि हमन ला अब सोशल मीडिया में ही करियर बनाना है, इसे कहिके? लेकिन एला झन बताहू, हाँ। अब आप मन बताहू। नहीं, नहीं। इच्छा बताई। ऐसे रहिस हे भैया कि मतलब हमन सोशल मीडिया में ऐसे का बोलथे, करियर बनाना है या लाइफ बनाना है, ये सोच के नहीं आ रहे हैं। हमन ऐसे एक एंटरटेनमेंट के लिए या एक, का बोलथे, हंसी मजाक या ऐसी कोई बनाथे नहीं जी, वो उत्साह मिलत जाथे। जैसे मैं वीडियो डाले हूँ, आप मन ह लाइक करे हो, पसंद करे हो, त मोला वो ज़्यादा मतलब खुशी होथे। ऐसे ऐसे में ना मोला प्यार मिलते गिस हे, व्यू मिलते गिस ना, त हमन बनाते गेन, बनाते गेन और आगे बढ़ते गेन। और मतलब एकदम पार्ट टाइम में थोड़ा थोड़ा कर करके हमन बनात रहेन। पहली मैं ड्यूटी करत रहे हूँ, जॉब करत रहे हूँ प्राइवेट सेक्टर में, तो ऐसी थोड़ा बहुत करत रहेन। ओकर बाद अब मोला का बोलथे, 2 साल हो गए कम से कम जॉब ला रिजाइन करे। तो अब एज ए फुल टाइम मैं हा सोशल मीडिया करत हूँ। त अब ये बोल सकत हूँ कि अब मोर पूरा करियर सोशल मीडिया से ही चलत हे। अच्छा। हाँ। मतलब 2-3 साल बाद स्ट्रगल करे के बाद जो जर्नी के सपना पहली देखे रहा, हाँ। वो अब पूरा होथे। अब पूरा होवत हे। है ना? हाँ। अच्छा दीदी, आप मन के पढ़ाई लिखाई ला लेके थोड़ा से सवाल जवाब हे। आप मन के पढ़ाई लिखाई के बारे में जानबो। पहला रिवील रहा ना का दादा, गोठान तो गा। रहा ना था। ये सबसे पहली रिवील होथे भैया के चैनल में, काबर कि अभी तक के हमर मन के पढ़ाई कोनो चैनल में, कोनो सोशल मीडिया में, कहीं पे भी मतलब रिवील नहीं होए। आज पहली बार तोर चैनल में रिवील होने वाला है, तो हमन ला ये भी लगथे, अरे यार, सच बतान कि झूठ बतान? अब देखा भाई, हजारों पब्लिक आप मन ला देखत हे। नहीं, नहीं, फैसला वही मन करथे। जो है सो है, लेकिन बहुत मतलब पब्लिक मन हा यकीन घलो नहीं करे। मैं बहुत झन ला ऐसे बताथों कि मतलब पूछथे, "भैया तोर एजुकेशन कतना है, ते कतना पढ़े हस?" ऐसे करके। त जब मैं बताथों तो मन यकीन नहीं करे। त पहली आप मन गीता से ही पूछो, ओकर क्वालिफिकेशन का है। हाँ दीदी, कतेक क्वालिफिकेशन है? क्वालिफिकेशन कथे काय गा? हाँ होगा, अब का पढ़े नहीं है ना, होते का करे? ज्यादा नहीं पढ़े। 12वीं पास? 12वीं पास हूँ। अब आप मन? अउ मैं हाँ 8वीं फेल हूँ। अरे यार, 12वीं पास हूँ, कॉमर्स ले पढ़े रहे हूँ मैं। अउ मैं हाँ 8वीं फेल हूँ भैया। सोशल मीडिया में पहली बार रिवील होवत हे। अब बहुत झन मन सच्चाई है। सच्चाई। सच्चाई है, झूठ बोले वाला कोई बात नहीं है। 8वीं में फेल हो गए रहे हूँ जी, मतलब सप्लीमेंट्री आ रहे हूँ, ओकर बाद दो विषय में, ओकर बाद फिर एग्जाम दिला रहे हूँ, फेल हो गए रहे हूँ, हाँ। ओकर बाद पत्राचार में एग्जाम दिला के पास हो रहे हूँ, तब बोला पास बोल चाहे फेल बोलते हैं। अच्छा, आप मन रहने वाला खास कहाँ के हो? हमन रहने वाला खास यही रायपुर से 15 किलोमीटर दूर धुसेरा गांव है हमर मन के। हाँ, सेजबहार के पास में 3 किलोमीटर अंदर है, वो हमर पैतृक गांव हरे। और वो हमन रथन रायपुर के मौदहापारा में, जहाँ पे हमर पापा मन ह मतलब बहुत पहली जब हमर मन के जन्म नहीं हो रहिस हे त कमाए खाए बर यहीं आ गे रहिस रायपुर में। तो यहीं बस गे हे, तो मोर जन्म तो यहीं रायपुर में ही होए हे। बाकी हमर पैतृक ग्राम है ग्राम धुसेरा, जहाँ हमर मन के आना जाना लगे रथे। हर त्योहार, हर मतलब खुशी के पर्व में हमन गाँव ही जाथन, काबर के हमर पूरा परिवार वहीं है। हमन यहाँ माँ अउ मैं अउ गीता यहाँ रथन, अउ पापा जी तो चले गए हैं, 5 साल हो गए कम से कम। तो फिलहाल अभी हमन तीन जन यहाँ रथन, अउ बाकी बड़े भाई मन, चाचा चाची मन अउ भाई मन वहाँ रथे। हाँ। तो देखत हा संगवारी हो, एक तरफ 8वीं और दूसर तरफ 12वीं। सवाल ये है, छत्तीसगढ़ी सिनेमा ला आगे बढ़ाए बर हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन तो सपोर्ट करथे, डायरेक्टर प्रोड्यूसर मन अपन मेहनत के दम म फिल्म बनाथे, अउ हमर जैसे छोटे छोटे क्रिएटर मन आप मन तक बात ला पहुँचाथे। अब सवाल ये है दोनों झन से, आप मन के फैन फॉलोइंग ह जब ये वीडियो ला देखी तो ओमन के लिए कोई अच्छा से मैसेज दो, ताकि आप मन से इंस्पायर है और आने वाला समय में ओमन अपन स्ट्रगल ला थोड़ा कम कर सके। त मैं दर्शक मन से यही बोलना चाहूँ, और जो अभी हमर मन के साथी मन हे, संगवारी मन हे, जिन मन अभी स्ट्रगल करत हे, नवा नवा सोशल मीडिया में जुड़त हे, तेन मन ला भी मैं बोलना चाहूँ कि काबर कि बहुत मेहनत करे के बाद, 4 साल 5 साल के मेहनत करे के बाद आज हमन ये मुकाम में हन। त आप मन ह अभी ये मत सोचू कि शुरुआत में ही हमर मन के फॉलोअर बढ़ जाही, हमर मन के व्यूज आ जाही, हमन एकदम से फेमस हो जाबो। तो ये मतलब एकदम बहुत कम, ऐसे 10% आदमी, 10% भी नहीं, 5%, 3% आदमी मन के साथ होत होही, जो एकदम तुरंत आके तुरंत फेमस हो जात होही। लेकिन जो शुरू से, जो इस जमीन से लेके उठथे, जैसे कि हमन अपन आप ला, मैं मानता हूँ कि 5 साल के मोर मेहनत है भैया, तब जाके मैं आप मन मोर यहाँ पे इंटरव्यू करत हो, है ना। तो मैं दर्शक मन ला यही बोलना चाहूँ, हमर युवा पीढ़ी, हमर जो भी हमर साथी भाई मन ह जो करत हे, करे, बहुत अच्छा लाइन है, बहुत अच्छा है सोशल मीडिया, और बहुत मान सम्मान भी है आप मन के, बहुत बहुत आभार भी है आप मन के, बहुत बहुत प्यार और सपोर्ट है, तभे हमन यहाँ तक हन ना जी। तो सब झन ला मोर एके मतलब निवेदन है कि आप मन बस मेहनत करो, और थोड़ा सा समय लगथे, बाकी सक्सेस जरूर है एमा, और बहुत जल्दी आप मन भी सक्सेस होहू अगर आप मन मेहनत करथो तो। अच्छा दीदी, ये 5 साल के स्ट्रगल में भैया के साथ का का बीते हे, थोड़ा शेयर करहू सोशल मीडिया के जर्नी ला लेके। ओ दे, हाँसबे झन दादा, दे गोठिया अभी। इच्छा बुझना भैया। नहीं, नहीं, अब ते गोठिया। स्ट्रगल तो बहुत करेन भैया। फुल स्ट्रगल करेन, तब जाके हमन यहाँ तक पहुँचे हन। बाबूजी के जाए के बाद ना अकेला हो गए रिसे। फिर भी दोनों तरफ ला संभालिस हे, दोनों तरफ बोले तो एक तरफ फिर परिवार भी आ गइस, मतलब तीन तरफ ला पूरा संभालिस हे। तब लास्ट में जाके एला लगिस हे कि मैं हा अगर एक साइड मेहनत करथों तब मोला अतना फायदा होथे, तो मैं एक साइड ही मेहनत करूँ, इसे करके ना ये तरफ पूरा ध्यान दिस हे सोशल मतलब मोर पिताजी के जाए के बाद ना, मतलब मैं एकदम से लड़खड़ा गे रहेंव गा, जैसे बोले जाए तो मोर बिल्कुल भी हमर ऊपर, मतलब बचपन से, मतलब जब तक पढ़ाई करत रहेन, हमर बाबूजी रहिस, तब तक के हमर ऊपर 1 रुपया के कोई जिम्मेदारी नहीं रहिस हे। मोर आए के बाद भी नहीं रहिस हे। हाँ, एकर आए के बाद भी नहीं रहिस हे। मैं वो टाइम भी 7 साल में, आप मन ला बता दूँ, 7 साल मैं हा मिस्त्री कुली काम करे हूँ संगवारी हो, अपन बाबूजी के साथ। मोर बाबूजी ठेकेदारी करे। ये कमेंट भी आथे ऑलराउंडर के। तो मैं, आप मन मोर ब्लॉग ला देखत हो, मैं अपन घर में खुद में एकदम काम करत रहथों, जो काम मोर से हो जाथे, है ना। तो जब बाबूजी के जाए के बाद हमर मन के एकदम से मोर ऊपर जिम्मेदारी आइस हे घर चलाए के। अब कोई नहीं है घर में मोर, मतलब मैं अउ माँ अउ मैडम, तीन झन बस यहाँ फिलहाल। अउ घर में वहाँ गाँव में भैया मन रहथे, बड़े भैया मन, ओकर मन के, ओमन वहाँ रहथे, अपन कमाथे खाथे। यहाँ फिलहाल ये घर में रायपुर में, मतलब मोला अकेला रहना रहिस हे, अपन घर चलाना रहिस हे, अउ कुछ कुछ मतलब हमर ऊपर कर्ज वगैरह भी रहिस हे। तो वो टाइम में भी मैं हार नहीं माने हूँ, जो होही सो होही, देख लेबो करके। मैं जॉब करत करत सोशल मीडिया भी करत रहेंव, बाकी एकदम कम लिमिटेड समय निकाल पात रहेंव सोशल मीडिया में। और जॉब करत करत तो एक चीज़ सीखे बर मिलिस कि मतलब जॉब करके, दूसर के नौकरी करके आदमी सक्सेस नहीं हो सके, सिर्फ अपन जीवन यापन चला सकथे। अगर आप मन ला सक्सेस होना है तो खुद के बिजनेस करे लगही, अउ खुद के मेहनत से अपन एक मतलब जो भी है अपन काम ला शुरू करे लगही या काम अपन खड़ा करे लगही, तब आप मन हा जीवन में सक्सेस हो सकते हो। दूसर के यहाँ नौकरी करहू त सिर्फ आप मन हा अपन पालन पोषण अउ खाना पीना ही कर सकते हो, अपन जरूरत पूरा नहीं कर सको। त फिर मैं जॉब ला छोड़ देंव। जॉब ला करत करत कुछ कुछ टाइम करत रहेंव त थोड़ा बहुत इनकम कर लेत रहेंव। त मैं सोचेंव जब जॉब ला छोड़ दूँ तो जितना यहाँ से करत हूँ उतना यहाँ से भी कमा लूँ, अउ आगे चल के अगर थोड़ा सा अउ ज़्यादा मेहनत करूँ तो ओकर से ज़्यादा कमाऊँ। अउ वही सोच के मैं हा 2 साल हो गए मोला जॉब छोड़े, अउ आज मेहनत करत हूँ, अउ जैसे भी मोर घर परिवार चलत हे, अउ एकदम खुश हन हमन हा, अउ अपन कर्ज से भी मुक्त हो गए हन, अउ घर भी बनात हन आप मन के आशीर्वाद से। क्या बात है, बहुत बहुत कांग्रेचुलेशन कथे काय गा? बहुत बहुत धन्यवाद। कांग्रेचुलेशन दीदी। सबसे ज्यादा मैं हा का बोलथे, धन्यवाद हमर पब्लिक अउ अपन छत्तीसगढ़ वासी मन के प्यार अउ आशीर्वाद ला बोलना चाहूँ, काबर कि ओकर मन के सपोर्ट अउ आशीर्वाद के बगैर कुछ भी नहीं ये मुमकिन रहिस हे। अगर आप मन हा सपोर्ट नहीं करते हो, आप मन हमन ला आगे नहीं बढ़ाते हो, तो आज मैं आज भी वही कुली मिस्त्री काम करत रहतेंव। अच्छा। तो आखिरी सवाल हे संगवारी हो, जे हा हर घर म होथे, आप दोनों के बीच म अनबन होथे तो कइसे मनाथव एक दूसर ला? एला पूछो। हाँ दीदी। मनाए के जरूरत ही नहीं पड़े। हमर मन के बीच ऐसे होथे संगवारी हो, हमन ना एक आध झन बताहू भाई। हाँ, त एला पूछो पहले। हाँ, ले दीदी, तैं शुरू कर। अब लेडीज हरों, तो जाहिर सी बात है, मोला जब खाना देना रही, तो मैं खुद ही से बात करूँ। पहली। वहाँ से बात स्टार्ट हो गई, मतलब स्टार्ट हो गई। अच्छा। मनाए, मतलब रूठना मनाना रहिथे, लेकिन मनाए वाला काम हमर दोनों बीच में नहीं है। मतलब हमन दोनों झन लड़ाई भी करथन ना, तुरंत बात भी होथे। दूसरा मन टाइप के एक दिन बात नहीं करना, 4 दिन बात नहीं करना, ऐसे कुछ नहीं होवय। तुरंत लड़बो, तुरंत मिलबो। एक चीज तो ये है हमर मन के कि मतलब हमन कितनो भी लड़बो, हाँ, वो लड़ाई झगड़ा तो हर आदमी औरत के बीच होथे, है ना, हर परिवार में होथे, तो हमरो मन के बीच नोक झोंक होथे, अउ कतको लड़ाई हो जाए, हमन मात्र 1 घंटा बात नहीं करन। का बात है, इही ला तो मया कहिथे। 1 घंटा बाद। 1 घंटा भी बहुत बोला। 1 घंटा भी बहुत बोला था। देखने वाला मन खुद चौंक जाथे। कतनो लड़ाई हो जाए, कतको लड़ाई हो जाए हमर मन के, लेकिन 1 घंटा से ज्यादा ना हमन बिना बात करे नहीं रह सके। तो संगवारी हो, बहुत बड़े मैसेज निकल के आथे। अगर कोई लड़ाई झगड़ा अनबन भी होत हे घर में, हाँ, तो 1 घंटा के अंदरे अंदर सॉल्व हो जाथे। तो एकर ले बहुत बड़े रिश्ता पति पत्नी मा मोर ख्याल से कहीं और देखे बर नहीं मिलय। और वैसे आप मन ला और डिटेल जानना होही तो महेश भाई, गीता दीदी से मुलाकात मोर होत रथे, कमेंट करहू, पूछू अगर और डिटेल जानना होही त। और नेक्स्ट पिक्चर कौन से आने वाला है आप मन के? हमर मन के? ओला अभी रिवील नहीं करन, आप मन के नेक्स्ट जो इंटरव्यू रही ना, हाँ। ओमा बताबो। अभी सर सारा कुछ ला अभी बता देबो त आगे बर कुछ सस्पेंस नहीं रही। अच्छा। हाँ। अब तो आप मन बता डारे हो सब झन बर। हाँ। लास्ट है मोर तड़फड़ छत्तीसगढ़ जनता हा देखत हे आप दोनों झन ला, महू ला। ओ मन के लिए अच्छा से प्यारा से मैसेज। एक मतलब चैनल पर एक बहुत प्यारा से और एकदम छोटे से विनती है मोर आप मन से कि भाई ह बहुत अच्छा वीडियो बनाथे, बहुत अच्छा अच्छा इंटरव्यू लेके आथे, बहुत अच्छा अच्छा मतलब न्यूज़ ला कवरेज करथे। त मैं आप मन से एके निवेदन करहूँ संगवारी हो कि भैया के चैनल में अगर कोई नवा अगर आप मन देखत हो त बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो ला शेयर कर दूहू और का बोलथे जी ओला, घंटी, बेल आइकन। ओला दबाए बर झन भूलू, काबर कि भैया के जब नेक्स्ट वीडियो आही त आप मन ला नोटिफिकेशन अपने आप मिल जाही संगवारी हो। हमर नेक्स्ट वीडियो आही तेनो आप मन ला नोटिफिकेशन से मिल जाही, है नी? अउ हमर मन के बारे में अउ कुछ ज़्यादा जानना रही त नेक्स्ट वीडियो में भैया के लिए आप मन ला देखे बर मिली, त सब्सक्राइब करे बर झन भुलाहू आप मन। जय जोहार। जय छत्तीसगढ़।